सब ठीक लागल हो तार गीत गानो हमरा निमन लागल हो लेकिन ना बुझाइल हो कि तू का गौल हो शायद कहीं एकरा बात सुधार कर सकेलो माने ई हमरा विश्वास बा। चला मास्टर उहे गीत हमनी के रही जन की करिश्मा कक्कर जी हां जी अपना अंदाज में एगो गीत गा के मार्केट में हिट हो गईली है। कौन अरे हम तक तोरी गई हम तो तोर गईनी हो सुनर बर पैनी हो इतना सुंदर लड़की गीत गा के मार्केट में हिट हो गईली तो सबे ना लेते हुए लड़का भगवान गणेश जी के दरबार में यही लय के सहारा लेते हुए कैसे कहले यो तू बोले में आवेला हम तू को हार करी ले हो पार हम को हार करी ले हो पार आई आई ए बाबा इंतजार रोज रोज रहिया निहार रोज रोज रहिया निहार है सुख पुकार कहले के बाबा इतने लेना इहो हम सुनला बानी कि हथिया के सुढ़ावा पवलो अरे मानुष बदन बा अरे दर्शन ये बाबा ये लगन बा ऐसे कहले तो हथी मानुष बदन बा दर्शन ये करिले हो करिले आई आई ए बाबा इंतजार करिले रोज रोज रहिया निहार रोज रोज रहिया निहार है सुख सब पुकार